सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कांग्रेस जारी कैलक अपन घोषणा पत्र, समाज के हर तबका लेल हे वादा। दोसरका चरण के लोकसभा चुनाव लेल 55 नामांकन पत्र सही पावल गेल हे। वीआईपी पार्टी हार बार के महागठबंधन में शामिल हो गेल। गोपालगंज, मोतिहारी आउ झंझारपुर लोकसभा सीट पर लड़त महागठबंधन के तरफ से वीआईपी चुनाव। गयाजी में 9 के त औरंगाबाद में 11 तारीख के नीतीश कुमार करतन रोड शो। 9 तारीख से 18 अप्रैल तक रेल के पेंट्री कार में बिना लहसुन प्याज के बनत खाना। बिहार के 40 गो नदी गर्मी के मार के चलते सूख चुकल हे। मंडलकारा बिहार शरीफ में एगो विचाराधीन कैदी के हो गेल मौत, होयल हंगामा। रूस पर यूक्रेन सबला बड़गर हमला कैलक, 40 गो ड्रोन से एक्के बेर हमला कैल गेल। इजराइल और ईरान के बीच भी लोग युद्ध के संभावना व्यक्त कर रहलन हे। चीनी हैकर्स के निशाना पर हे भारत के लोकसभा चुनाव, माइक्रोसॉफ्ट देलक हे ई लेल चेतावनी। ब्रिटिश अखबार के दावा के भारत कैलक हे खारिज। अमेरिका और मेक्सिको में महसूस कैल गेल भूकंप के झटका। गया जी में 11,000 कर्मी पोस्टल बैलेट से करतन मतदान। कल 7 तारीख के नवादा जाए के क्रम में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गया हवाई अड्डा पर थोड़ी देर रुकतन। अकीदत के साथे अदा कैल गेल अलविदा नमाज। टेकारी नगर परिषद वार्ड संख्या 20 के पार्षद शशिकांत के आखिरकार हो गेल मौत। उ सड़क दुर्घटना में हो गेलन हल घायल। कष्ठा में असामाजिक तत्व पुलिस पोस्ट के जरा देलन। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के कल खेलल गेल मैच में सनराइजर हैदराबाद सुपर किंग्स के 6 विकेट से हरा देलक। एक तरह से सुपर किंग्स हैदराबाद के आगे घुटना टेक देलक। आज राजस्थान के मुकाबला बेंगलुरु से होयत। ब्रिटिश प्रधानमंत्री सुनक क्रिकेट के विकास करे लेल 3.5 करोड़ पाउंड के निवेश कैलका है। सूरज कुमार T20 खेले लेल एकदम सेहत फिट। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि मौसम के मिजाज तेजी से हो रहा है गर्म। बिहार के 24 जिला में चल सका है लू और लहर। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।